अस शिखारेखा ध्वजो दंडो रथो घनाः अष्टौ विकृतयः प्रोक्ताः क्रमपूर्वा महर्षिभिः. आदित्य पुराणामध्ये हा श्लोक आलेला आहे की जटा घनाचे अनेक प्रकार यांनी जर मला कोणी अभिषेक पारायण जप केला तर मी त्याहूनही प्रसन्न होतो. आणि म्हणून एक रुद्राच्या घनपाठाचं महत्त्व इतकं आहे की तितकं एक संहिता पारायण केल्यानंतर जे पुण्य मिळतं ते घनपाठाच्या रुद्राभिषेकाने केल्याचं पुण्य मिळतं. त्यात ते म्हणतात संपूर्ण रुद्राष्टात द्यायचं केलं तर मग काय होतं, एक लघुरुद्र महारुद्र अतिरुद्र केल्याचं पुण्य आहे. तर आज इतकं पुण्य आहे की 35 ते 37 वैदिक घनपाठी की मधल्या काळामध्ये इतके घनपाठी मिळणं अशक्य होतं. परंतु या परंपरेने परत वेदाहा उत्पत्स्यन्ते विलीयन्ते, वेद हे स्वतः प्रमाण आहेत. त्यांना जेव्हा वाटतं तेव्हा ते प्रादुर्भूत होतात, तेव्हा त्यांना असं वाटलं की अनुकूल नाही तेव्हा परत लोप पावतात. आणि अशा या रुद्राच्या घनपाठामध्ये आज आपण इथे घनपाठाचा जो रुद्राष्टाध्याय करणार आहोत तर त्याचं पुण्य असं आहे की अतिरुद्र केल्याने जे पुण्य मिळतं ते घनपाठाच्या या 35 वैदिक घनपाठींना घेऊन केल्याचं पुण्य आज तुम्हाला प्राप्त होणार आहे असं आपल्याकडे ईश्वर संहितेमध्ये वगैरे वर्णन केलेलं आहे. बाहुभ्यामिति बाहुभ्यां उतोतते नमो नमस्त उतोतते नमो नमस्ते ते नमः. जाते ते जाते रुद्र रुद्र ते जाते रुद्र रुद्र ते रुद्र शिवा शिवा रुद्र ते रुद्र शिवा रुद्र शिवा शिवा रुद्र रुद्र शिवा तनुस्तनुः शिवा रुद्र रुद्र शिवा तनुः तनुस्तनुः शिवा शिवा तनुरघोरा घोरा तनुः शिवा शिवा तनुरघोरा घोरा तनुस्तनुरघोरा पापकाशिन्य पापकाशिन्य घोरा तनुस्तनुरघोरा पापकाशिनी पापकाशिन्य पापकाशिन्य घोरा घोरा पापकाशिनीत्य पापकाशिनी नस्तयातयानस्तन्वा तन्वानो नस्तन्वा शन्तमया शन्तमया तन्वानो नस्तन्वा शन्तमया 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 तन्वा तन्वा शन्तमया गिरिशन्त गिरिशन्त शन्तमया तन्वा तन्वा शन्तमया गिरिशन्तमया गिरिशन्त गिरिशन्त शन्तमया शन्तमया गिरिशन्ताभ्यभिगिरिशन्त शन्तमया शन्तमया गिरिशन्ताभिशन्तमयेति सम्मतमया गिरिशन्ताभ्यभिगिरिशन्त गिरिशन्ताभिचाकशीः चाकशीशभिगिरिशन्ताभिचाकशीः शन्ते गिरिशन्ताभिचाकशीः चाकशीशभ्यभिचाकशीः चाकशीः मिखुञ्जाञ्जामि खुङ्गिरिशन्त गिरिशन्ते खुञ्जाञ्जामि खुङ्गिरिशन्त गिरिशन्त गिरिशन्ते खुमि खुङ्गिरिशन्त हस्ते हस्ते गिरिशन्ते खुमि खुङ्गिरिशन्त हस्ते गिरिशन्त हस्ते हस्ते गिरिशन्त गिरिशन्त हस्ते बिभरकि बिभरकि हस्ते गिरिशन्त गिरिशन्त हस्ते बिभरकि गिरिशन्तेति गिरिशन्त हस्ते बिभरकि बिभरकि हस्ते हस्ते बिभर्क्यस्तवे स्तवे बिभरकि हस्ते हस्ते बिभर्क्यस्तवे स्तवे बिभरकि बिभर्क्यस्तवे स्तव इत्यस्तवे शिवाङ्गिरित्र गिरित्र शिवाग्गु शिवाङ्गिरित्र तान्ताङ्गिरित्र शिवाग्गु शिवाङ्गिरित्र गिरित्र तान्ताङ्गिरित्र गिरित्र ताङ्गुरु गुरु ताङ्गिरित्र गिरित्र ताङ्गुरु गिरित्रेति गिरित्राङ्गुरु गुरु तान्ताङ्गुरु मा गुरु तान्ताङ्गुरु मा गुरु गुरु मा हिग्गु सीरे हिग्गु सीर्मा गुरु गुरु मा हिग्गु सीरे हिग्गु सीर्मा मा हिग्गु सीहि पुरुखं पुरुखग्गु हिग्गु सीर्मा मा हिग्गु सीहि पुरुखं मा सीहि पुरुखं पुरुखग्गु हिग्गु सीरे हिग्गु सीहि पुरुखं जगत् जगत् पुरुखग्गु हिग्गु सीरे हिग्गु सीहि पुरुखं जगत् जगत् पुरुखं पुरुखं जगत् शिवेन पचसा पचसा शिवेन शिवेन पचसा त्वा त्वा पचसा
ऋजं वाजं वाजं ऋजं ऋजं वाजं प्रवाजं ऋजं ऋजं वाजं वाचं प्रवाचं वाचं प्रपद्ये पद्ये प्रवाचं वाचं प्रपद्ये मध्ये प्रप्रपद्ये मनो मनः पद्ये प्रप्रपद्ये मनः मनो मनः पद्ये पद्ये मनो जजुर्जजुर्मनः पद्ये पद्ये मनो जजुः मनो मनो जजुः साम साम जजुर्मनो मनो जजुः साम साम जजुर्जजुः साम प्राणं प्राणको साम जजुर्जजुः साम प्राणं प्राणको साम प्राणं चक्षुः प्राणको साम प्राणं चक्षुः प्राणं चक्षुः श्रोत्रं चक्षुः प्राणं चक्षुः श्रोत्रं श्रोत्रं चक्षुः श्रोत्रं श्रोत्रमिति श्रोत्रं ओजो भगवागोजः सह सहौजो भगवागोजः सह ओजः सह सहौज ओजः सहौज ओजः सहौज ओजः सहौजः सहौज ओजः सह सहौजो मयि मज्जोजः सह सहौजो मयि ओजो मयि मज्जोज ओजो मयि प्राणापानौ प्राणापानौ मज्जोज ओजो मयि प्राणापानौ प्राणापानौ मयि वै प्राणापानौ प्राणाविति प्राणापानौ जन्मे छिद्रं छिद्रं मे जन्मे छिद्रं मे छिद्रं मे छिद्रं चक्षुषिद्रं मे छिद्रं चक्षुषिद्रं छिद्रं चक्षुखो हृदयस्य हृदयस्य चक्षुषिद्रं छिद्रं चक्षुखो हृदयस्य हृदयस्य चक्षुषो हृदयस्य मनसो मनसो हृदयस्य चक्षुषो हृदयस्य मनसः मनसो मनसो हृदयस्य हृदयस्य मनसो वा मनसो हृदयस्य हृदयस्य मनसो वा मनसो मनसो वाति त्रिण्णं वा मनसो वाति त्रिण्णं पावाति त्रिण्णं बृहस्पतिर्बृहस्पतिरति त्रिण्णं पावाति त्रिण्णं बृहस्पतिरति त्रिण्णं बृहस्पतिर्मे मे बृहस्पतिरति त्रिण्णं बृहस्पतिर्मित्यति त्रिण्णं मे बृहस्पतिर्मे तन्मे बृहस्पतिर्मे तथा तन्मे मे ददातु ददातु तन्मे मे ददातु ददातु नो नः जगोषन्नो अस्मतु भवतु नः जगोषन्नो भवतु नो भवतु भुवनस्य भवतु नो भवतु भुवनस्य भवतु भुवनस्य जो भुवनस्य भवतु भुवनस्य नः जो भुवनस्य रस्पतिः पत्रजो भुवनस्य रस्पतिः पत्रजो रस्पतिः ऊतिभिः कया कयोतिभिरोतिभिः कया त्वं कयोतिभिरोतिभिः कया त्वं कया त्वन्नो स्वं कया त्वन्नः स्पन्दन्न ऊत्योत्यानो न ऊत्याभ्युत्यानो न ऊत्याभिप्राभ्युत्योत्याभिप्रमन्दसे मन्दसे प्राभ्यभिप्रमन्दसे मन्दसे प्रप्रमन्दसे प्रखन् मन्दसे प्रप्रमन्दसे प्रखन् मन्दसे कया स्तोत्रभ्यः कया स्तोत्रभ्यः आभर स्तोत्रभ्यः कया स्तोत्रभ्यः आभर स्तोत्रभ्य आभर इति स्तोत्रेभ्यः विश्वस्येन्द्र इन्द्रो विश्वस्य राजति विश्वस्येन्द्र इन्द्रो विश्वस्य राजति विश्वस्य राजति नाशकोशन्नो स्वस्तु नाशकोशन्नो अस्तु नो अस्तु द्विपदेस्तु नो अस्तु द्विपदे द्विपदे स्वस्तु द्विपदे चतुष्पदे
चतुःपदे द्विपदे स्वस्तु द्विपदे चतुर्पदे चतुष्पदे चतुःपदे द्विपदे द्विपदे चतुष्पदे इति द्विपदे वरुणो वरुणो मित्रो मित्रो वरुणो भवतु भवतु वरुणो मित्रो मित्रो वरुणो भवतु वरुणो भवतु भवतु वरुणो वरुणो भवत्वर्जमार्जमा भवतु वरुणो वरुणो भवत्वर्जमा वर्जमार्जमा भवतु भवत्वर्जमा इंद्रो बृहस्पतिर्बृहस्पतिरिन्द्र इन्द्रो बृहस्पतिर्विष्णुर्विष्णुर् बृहस्पतिरिन्द्र इन्द्रो बृहस्पतिर्विष्णु बृहस्पतिर्विष्णुर्विष्णुर् बृहस्पतिर्विष्णुरुक्रम उरुक्रम विष्णुर्बृहस्पतिर्बृहस्पतिर्विष्णुरुक्रम